तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला पढ़ाहूँ बीजांक, ठीक है। ये वैदिक गणित के एक ठो विधि हरे, ठीक है, आप मन के पुस्तक में यह दे हवय, है ना। तो बीजांक ले पहली हमन जान लेथन अंक। तो हमर में कौन कौन से अंक रहिथे? 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, ठीक है। अतका कन हमर मेर का रहिथे? अंक रहिथे, ठीक है। अउ इही अंक ला मिला के, ठीक है, इही अंक ला मिला के हमन का बनाथन? संख्या के निर्माण करथन। जतका भी संख्या हमन बनाथन गणित म, वो सब ये अंक मन के उपयोग से बनाथन, ठीक है। कोई भी संख्या आप मन बनाहू तो ओमा इही अंक मन के उपयोग करे जाथे, ठीक है। अब आथन बीजांक म, ठीक है। तो एकर परिभाषा का है? वैदिक गणित में 1 से 9 तक के अंकों को बीजांक कहते हैं, ठीक है। ये हो गए वैदिक गणित के अनुसार बीजांक के परिभाषा। का बोलत हे? वैदिक गणित में 1 से लेकर 9 तक के अंकों को बीजांक कहते हैं, ठीक है। तो बीजांक का होथे? 1 से लेके 9 तक के जो अंक हवय, उही मन ला हमन का बोल देथन? बीजांक, ठीक है। अब आथन बीजांक ज्ञात करे के विधि म, ठीक है। तो किसी संख्या का बीजांक ज्ञात करने के लिए, ठीक है, किसी संख्या का बीजांक ज्ञात करे बर विधि बतात हूँ। तो किसी संख्या का योग तब तक किया जाता है जब तक एक अंक प्राप्त ना हो जाए, ठीक है। तो ये हरे बीजांक ज्ञात करे के विधि। कोई भी संख्या रही, ठीक है, तो वो संख्या के योग जब तक के करना है, जब तक ओमा एक अंक प्राप्त ना हो जाए, ठीक है। बोलत हूँ तो थोड़ा से समझे में परेशानी होवत होही, लेकिन अभी एला मैं उदाहरण दे के समझाहूँ, आप मन ला बहुत ही जल्दी समझ आ जाही, ठीक है। कोई भी संख्या दिए जाथे हमन ला, वो संख्या मन के हमन आपस में का करथन? योग कर देथन, ठीक है, जब तक कि हमन ला एक अंक प्राप्त नहीं हो जाए, ठीक है। तो देखो, शुरू से एक बार बतात हूँ, अंक काला बोलथन? 0 से लेके 9 तक के जो संकेत हवय, ठीक है, इही ला हमन अंक बोल देथन, ठीक है। बीजांक काला बोलथे वैदिक गणित म? 1 से लेके 9 तक के अंकों को क्या कहते हैं? बीजांक, ठीक है, अंकों को, ठीक है, बीजांक कहते हैं। बीजांक ज्ञात करे के विधि का है? कोई भी संख्या के आपस में योग तब तक करना है जब तक वो संख्या एक अंक में प्राप्त ना हो जाए। तो चलो मैं आप मन ला कुछ उदाहरण लेके बीजांक ज्ञात करके दिखाता हूँ, ठीक है संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बीजांक ज्ञात करथन, ठीक है। जैसे हमन ला बोल दिस ये 35 के बीजांक ज्ञात करना है, तो एमे लिखा आप मन हल, ठीक है। ओकर बाद ये 35, ठीक है, 35 ला का करहा आप मन हा, ये का हो जी, 3 धन 5 लिखा जी। दोनों संख्या ला आपस में जोड़ देना है, ठीक है। अब दोनों ला जोड़हा तो 5 और 3 कतका हो गए? 8 हो गए, ठीक है। तो एक अंक में प्राप्त हो गए ना हमन ला, वो संख्या एक अंक में प्राप्त हो गए, तो इही हा का हरे? 35 के बीजांक, ठीक है। अउ उदाहरण लेके देखथन हमन हा, जैसे ए मेरा ले लो आप मन हा 97 के उदाहरण, ठीक है। ए मेरा आप मन लिखा हल, फिर से लिख ला 97, ठीक है। मैं ऐसे बतात हूँ, आप मन चाहो तो कॉपी में ऐसे एला हल कर सकत हो, ठीक है। अब 97, तो एला का करो, 9 और 7 ला जोड़ दो, ठीक है। तो 9 7 कतका हो गए? 16 हो गए, 16। अब 16 के बाद फिर आप मन का करो, ये 1 और 6 ला फिर से जोड़ो, तो का मिली? 6 हुए 7, तो 7 ह का है? बीजांक, ठीक है, ये 7 ह बीजांक हरे। अउ कुछ उदाहरण से समझाए के प्रयास करथंव। जैसे हमन कोई संख्या ले लेथन, मेरा 12, ठीक है, तो 12 के जब बीजांक निकालहूं तो कैसे लिखाही ये ह, 1 धन 2, ठीक है, और 1 धन 2 और 2 1 कतका हो गए मेरा, 3, ठीक है। तो इही ह का एकर बीजांक, ठीक, वैसे ये ह ऐसे लिखाही बीजांक, ठीक, ये 3 ह का है, बीजांक के, है ना। अउ कुछ ले लेथन हमन ह, 15 ले लेथन, ठीक है, तो 15 ला कैसे लिखबो, 1 धन 5, ठीक है। ओकर बाद ये का हो गए, 5 अउ 1 6, ठीक है, तो ये 6 ह एक अंक में प्राप्त हो गए, तो इही ह का हरे, बीजांक, ठीक। अउ कोई अंक ले लेथन, ए दरी ले लेथन, काला ले लेथन, ए दरी 17 ले लेथन, ठीक है। तो देखो 1 धन 7 कतका हो गए, 7 अउ 1 8, ठीक है। तो ये ह भी का हरे, 8 ह बीजांक हरे, काकर बीजांक हरे, 17 के, ठीक है। अउ कोई ले लेथन उदाहरण, ए दरी ले लेथन 19, ठीक है। तो देखो 1 धन 9, ठीक है, कतका हो गए, 9 1 10, ठीक है। अभी भी ये दू अंक में है, तो फिर कैसे लिखा, 1 धन 0, ठीक है। अब 1 अउ 0 जोड़हूं तो का मिलथे, 1, तो ये 1 ह का हरे, बीजांक, ठीक संगवारी हो। तो ये एक तरीका होथे, ठीक है। तो देख, कोई भी संख्या हवय, उनकर आपस में योग हमन ह एक अंक प्राप्त हो जाए, अतका टाइम ले करथन, ठीक है। तो इही क्रिया का हरे, बीजांक हरे, ठीक, या फिर बोल सकत हन बीजांक ज्ञात करे के विधि हरे। किसी भी संख्या का योग एक अंक प्राप्त होने तक किया जाता है, यह प्रक्रिया बीजांक कहलाता है, ठीक है। तो अउ कुछ उदाहरण ले लेथन। अब थोड़ा बड़े उदाहरण लेथन, ठीक है। जैसे मान ले ये हमर संख्या हरे, ठीक है, कतका पढ़बो एला, 12,345, ठीक है। एकर बीजांक ज्ञात करना है, तो चलो करो, 1 धन 2 धन 3 धन 4 धन 5, ठीक है। अब चलो एला जोड़ के लिखो, तो कतका होही, 2 1 3, 3 3 6, 4 10, 5 15, ठीक है, 15 लिखा गे। 15 ला कैसे लिख सकत हव आप मन हा, 1 धन 5 लिख सकत हव, अभी दू अंक में है त, है ना। अब का होही, 1 धन 5, दोनों मिला के कतका हो गए, 6, ठीक है। तो इही ह का हरे, बीजांक, ठीक है। तो 12,345 के बीजांक कतका मिलिस, 6। अउ कोई हमन संख्या ले लेथन, अउ कौन से संख्या ले लन, ते ले ले 4 3 2 1 7 8 9, ठीक है, ये संख्या ले लेथन, ठीक है। तो एकर बीजांक ज्ञात करबो तो 4 धन 3 धन 2 धन 1 धन 7 धन 8 धन 9, ठीक है, इही मिली हमन ला। अब एला जोड़व तो देखो, 4 3 7, 7 2 9, 9 1 10, 10 7 17, 17 8 25 अउ 9 कतका होही, 34, ठीक है। अब ये 34 ह फेर दो अंक में है, तो का लिख सकत हन, 3 धन 4। अब ये कतका हो गए, 4 अउ 3 मिलके 7। तो ये कतका लिखा है, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, 43,21,789 के बीजांक कतका निकली, 7, ठीक है। तो संगवारी हो, आप मन कतको बड़े से बड़े संख्या के ये विधि से का करहू, बीजांक ला ज्ञात आप मन कर सकत हो, ठीक है। अब मैं आप मन ला कुछ मजेदार चीज बतात हूँ बीजांक में। तो मजेदार चीज ये है, पहली मैं आप मन ला 9 के पहाड़ा पढ़ात हूँ, ठीक है। 9 एकम 9, 9 दूनी 18, 9 तिया 27, 9 चौक 36, 9 पंचे 45, 9 छक्के 54, 9 सत्ते 63, 9 अट्ठे 72, 9 निया 81, 9 दहा 90, ठीक है। तो मजेदार बात ये है कि 9 के पहाड़ा में जतका भी संख्या आथे, ओकर बीजांक 9 आथे, ठीक है। अब निकाल के भी देख लो, 9 के बीजांक कतका आही, 9, ठीक है। 18 के बीजांक निकालहू तो 1 धन 8, ठीक। ठीक है, 8 अउ 1 कतका हो गे? 9, ठीक है। 27 के निकालहू 2 धन 7, 7 अउ 2 कतका हो गे? 9। 36 के निकालहू 3 धन 6, 6 अउ 3 कतका हो गे? 9, ठीक है। 45 के निकालहू 4 धन 5, ठीक है, तो 5 अउ 4 9, ठीक है। अउ 54 के निकालहू 5 धन 4, ठीक है, 5 अउ 4 9। 63 के निकालहू 6 धन 3, 6 अउ 3 9, ठीक है। 72 के यदि निकालहू 7 धन 2, है ना, अउ 7 अउ 2 9। 81 के यदि निकालहू 8 धन 1, तो 8 अउ 1 9। 90 के निकालहू 9 धन 0, तो 9 के 9, ठीक है। तो ये 90 तक के निकल गे, ठीक है। आप मन चाहो तो ओकर आगे भी जा सकत हो पहाड़ा म, जैसे 90 के तो 9 11 म कतका आही? 99। 99 के बीजांक निकालो, 9 धन 9 कतका आही? 9 धन 9 18, 18 ला फेर बनाओ तो 1 धन 8, ठीक है, 8 अउ 1 9, ठीक संगवारी हो। तो आप मन देखे हो 99 के बीजांक भी 9 आगे, ठीक है। 9 12 म कतका होथे? 9 12 म होथे 108, ठीक है। तो 108 के बीजांक निकालो, 1 धन 0 धन 8, ठीक है। तो 8 अउ 1 कतका हो गे? 9। फेर आगे एकर बीजांक 9, ठीक है। अउ 9 13 म कतका होही? 117 होही, ठीक है। तो 117 के यदि आप मन बीजांक निकालहू तो 1 धन 1 धन 7, तो 1 अउ 1 2 अउ 7 9, तो एकर भी बीजांक 9 आगे, ठीक है। मतलब 9 से यदि कोई भी संख्या, 9 के पहाड़ा म जतका भी संख्या आथे ओकर बीजांक 9 रहिथे, ठीक है। चाहे ये संख्या के आप मन बीजांक निकाल के देख लो, चाहे 10 ठो 9 कर लो, 20 ठो 9 कर लो, आप मन के मन ओकर बीजांक 9 ही आने वाला हवय, ठीक। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से मैं आप मन ला वैदिक गणित के एक ठो विधि के बारे म बताएंव, ठीक है, कि कोई भी बड़े से बड़े संख्या के हमन बीजांक ला कैसे ज्ञात करथन, साथ ही बीजांक के परिभाषा का होथे, ओला ज्ञात करे के विधि का होथे, अउ ओला ज्ञात करे के तरीका का होथे, ये सब ला मैं ये वीडियो के माध्यम से आप मन ला समझाए के प्रयास करेंव। यदि संगवारी हो समझ में आइस होही तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करव अउ घंटी के बटन ला दबाए बर बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा हे कि जब भी मैं आप मन बर वीडियो ये चैनल म डालहूँ, वो वीडियो सबसे पहली आप मन तक पहुँचही अउ आप मन ओला देख पाहू। अउ संगवारी हो, प्रयास करव कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय, न ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा हा निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव, आपसे भी एक निवेदन हे कि हमर छत्तीसगढ़ म ऐसे हजारों लाखों लइका हे जिकर माता पिता मन बहुत कम पढ़े लिखे हवय। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव तो आपके पास भी मौका हे, आप अपन घर म बैठ के, अपन लइका के साथ बैठ के अउ मोर साथ मिल के ये गणित विषय ला आप मन ह पढ़ सकत हव। अउ साथ म खुद शिक्षित होके आप मन अपन लइका ला भी शिक्षित बना सकत हव। एकर से आने वाला जो पीढ़ी हवय हमर छत्तीसगढ़ के, वो ह एक शिक्षित भविष्य, शिक्षित पीढ़ी के रूप म रही। संकोच के कोई एमा बात नहीं है, सीखे के कोई उम्र नहीं होवय। यदि आप मन सीखना चाहत हव तो आप मन के उम्र ह ओमा कोई समस्या बाधा उत्पन्न नहीं करय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।